यहाँ पीला पीला सफेद सफेद जोन हिन फूल हे ना, हाँ। हिन तो यहाँ पूरा गोभीच गोभी आय। गोभी आय। हाँ, पूरा गोभीच गोभी आय। हाँ। अउ यवारे कोरी म तो यहाँ पूरे टमाटर ही टमाटर आय। टमाटर आय। हाँ, पूरे टमाटर ही टमाटर आय। हाँ। है ना, तोरे टूरा कर ही बड़का टमाटर के कच्चा हे, टूरी। अना जीजा। ओए। वहाँ किनारे किनारे काय लगाए हस? वहाँ किनारे किनारे भुट्टा आय। भुट्टा आय। भुट्टा आय। हाँ, भुट्टा लगवा दिया हूँ। हाँ। हाँ। अउ यहाँ साइड काय आय? यहाँ मूरा आय। मूरा आय। हाँ, मूरा। अउ ना जी। ओए। ये काला काला काय आय? कौन? ये देखा काला काला, ये। काला काला। हाँ। ये काला काला भैंस आय। दो भैंसन के बांधा हूँ, दो भैंसन को बांधा हूँ, दो भैंसन के बांधा हूँ। ना भैया, ओए। इन भैंसिया ना बहुत दूध देत होही। कैसे? ये भैंस ना बहुत दूध देत होही का? इन भैंस? हाँ। इन भैंस दूध दूध नहीं दे। तो काय देथे? सीधे सीधे माठा देथे। अरे तो दूध के बाद तो माठा होथे। का दादा, इन बिना हाथ गोड़ वारे हैं, छत के ऊपर तो खुदे हिन रद्दुस ने बैठी ने। हाँ। हैं? छत के ऊपर हिन खुदे बैठे हैं, हिन दूध दूध दे का नहीं जाने। हाँ। हिन माठा ही माठा, माठा ही माठा, माठा ही माठा, माठा ही माठा। हाँ। अब हिन के रख रहा छौना, दूध नहीं पावा तब वो दूध तो न बस चिल्लो चिल्लो होवत हे, देखी वा। वो रख रहा छौना आय। हाँ। ए, कमती लखेसरी आदमी नहीं आ भाई। हाँ। हाँ, यहाँ चाहे मोर घर दुआर। अउ ना जी। हाँ। हमार तो सब नाव गाँव पूछ ले, तोर घर दुआर देख ले। त हमार नाव गाँव पूछ ले, तोर नाव गाँव नहीं बताए। मोर नाव न पूछा, बड़ा घीन माना हे। ए, त हम बताए त तहू ला बताए ला पड़ी। कस न बताएच के पड़ी। हाँ। मोर नाम हे आईएम हगरू मंडल, अउ तै धर ले कमंडल। तोर नाव? हाँ। अउ तोर दादा के? कोकलीन। तोर दाई के? डम्फर। अउ तोर चाचा के? चुच्चा। तोर चाची के? धर्मदा के सीधे गुच्चा। अउ तोर भाई के? बैटिंग। अउ तोर बहिनी के? फील्डिंग। अच्छा, बड़े खानदान के हवय। और का? हाँ। तुम्हारे जैसे थोड़ी ना ऐसे लेडी फेंकने वाली लड़की होंगे। हाँ। हमारे पूरा बिल्कुल गाड़ी घोड़ा से बिल्कुल नहीं है, तो नाम वाले आंदा हूँ। हाँ, एक काम कर। काहे? चल चली, कुछ दूर तक चल रही, तब फिर शादी ब्याह करवाब। चल। चल चली। चल। भूरी। काहे? हाँ, चल चली, कुछ दूर तक चल रही यार। हाँ। है ना? हाँ। तब फिर शादी ब्याह करवाब। चल चली। और आप हैं श्रीमान मूलन एस मार्को जी, आपकी ओर से।